दिलीप शर्मा। तनी ताकला देवलिया पे काव लिखल बा। तनी ताकला देवलिया पे काव लिखल बा। तनी ताकला आइतवार लिखल बा, सोमवार लिखल बा। आइतवार लिखल बा, सोमवार लिखल बा। यही दुल्हा के बहिनी के भतार लिखल बा। तनी ताकला देवलिया पे काव लिखल बा। तनी ताकला देवलिया पे काव लिखल बा। तनी ताकला चला देखिए जौनपुर के टीडी कॉलेज। चला देखिए जौनपुर के टीडी कॉलेज। चला देखिए अरे दुल्हा के बहिनी ना पढ़े में तेज, ना पढ़ावे में तेज, खाली ऐसन लवंडा पटावे में तेज। चला देखिए जौनपुर के टीडी कॉलेज। चला देखिए जौनपुर के टीडी कॉलेज। चला देखिए पैकेट चिकन करो साले सब चोर है जी। पैकेट चिकन करो साले सब चोर है जी। पैकेट चिकन करो कुछ खाते हैं, कुछ चुराते हैं, कुछ बहिन के लिए लेके जाते हैं। पैकेट चिकन करो साले सब चोर है जी। पैकेट चिकन करो साले सब चोर है जी। पैकेट चिकन करो अरे ये सखी देखा समधिया कैसे बैठल बा, एकदम से बेशरम बा का। तनी कुछ समधियो सुनावा तो। तनी देख लो समधि के समान झूलता।